श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते त्वं नो माता त्वं पिता दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठ्ये नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते त्वं नो माता त्वं पिता दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठ्ये नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते त्वं नो माता त्वं पिता दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठ्ये नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते त्वं नो माता त्वं पिता दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठ्ये नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते त्वं नो माता त्वं पिता दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते
घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठेन्यतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते त्वं नो माता त्वं पिताप्तो दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठेन्यतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते त्वं नो माता त्वं पिताप्तो दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठेन्यतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते त्वं नो माता त्वं पिताप्तो दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठेन्यतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते त्वं नो माता त्वं पिताप्तो दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता
कुर्वात्त्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान्नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान्नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठेन्यतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान्नमस्ते त्वं नो माता त्वं पिताप्तो दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान्नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान्नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्त्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान्नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान्नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठेन्यतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान्नमस्ते त्वं नो माता त्वं पिताप्तो दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान्नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान्नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्त्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान्नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान्नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठेन्यतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान्नमस्ते त्वं नो माता त्वं पिताप्तो दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान्नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान्नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्त्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान्नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान्नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठेन्यतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान्नमस्ते त्वं नो माता त्वं पिताप्तो दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान्नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान्नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्त्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान्नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान्नमस्ते
श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठ्येन्यतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत्। अवधूतचिन्तन श्रीगुरुदेव दत्त। श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव। भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। त्वं नो माता त्वं पिता दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं। त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं। त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देव त्वं शरण्योकहर्ता। कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं। भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठ्येन्यतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत्। अवधूतचिन्तन श्रीगुरुदेव दत्त। श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव। भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। त्वं नो माता त्वं पिता दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं। त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं। त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देव त्वं शरण्योकहर्ता। कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं। भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठ्येन्यतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत्। अवधूतचिन्तन श्रीगुरुदेव दत्त। श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव। भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। त्वं नो माता त्वं पिता दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं। त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं। त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देव त्वं शरण्योकहर्ता। कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं। भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठ्येन्यतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत्। अवधूतचिन्तन श्रीगुरुदेव दत्त। श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव। भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। त्वं नो माता त्वं पिता दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं। त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं। त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देव त्वं शरण्योकहर्ता। कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं। भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठ्येन्यतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत्। अवधूतचिन्तन श्रीगुरुदेव दत्त। श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव। भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते।
त्वं नो माता त्वं पिता दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठे नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते त्वं नो माता त्वं पिता दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठे नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते त्वं नो माता त्वं पिता दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठे नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते त्वं नो माता त्वं पिता दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठे नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते त्वं नो माता त्वं पिता दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते
घोरात् कष्टात् दुर्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्त्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टात् दुर्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टात् दुर्धरास्मान् नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठेन्यतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीपादश्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टात् दुर्धरास्मान् नमस्ते त्वं नो माता त्वं पिताप्तो दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टात् दुर्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टात् दुर्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्त्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टात् दुर्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टात् दुर्धरास्मान् नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठेन्यतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीपादश्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टात् दुर्धरास्मान् नमस्ते त्वं नो माता त्वं पिताप्तो दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टात् दुर्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टात् दुर्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्त्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टात् दुर्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टात् दुर्धरास्मान् नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठेन्यतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीपादश्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टात् दुर्धरास्मान् नमस्ते त्वं नो माता त्वं पिताप्तो दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टात् दुर्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टात् दुर्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्त्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टात् दुर्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टात् दुर्धरास्मान् नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठेन्यतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीपादश्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टात् दुर्धरास्मान् नमस्ते त्वं नो माता त्वं पिताप्तो दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टात् दुर्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टात् दुर्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्त्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टात् दुर्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं
सत्संगाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान्नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठेन्यतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान्नमस्ते त्वं नो माता त्वं पिताप्तो दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान्नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान्नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्त्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान्नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान्नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठेन्यतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान्नमस्ते त्वं नो माता त्वं पिताप्तो दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान्नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान्नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्त्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान्नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान्नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठेन्यतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान्नमस्ते त्वं नो माता त्वं पिताप्तो दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान्नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान्नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्त्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान्नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान्नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठेन्यतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान्नमस्ते त्वं नो माता त्वं पिताप्तो दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान्नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान्नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्त्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान्नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान्नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठेन्यतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त
श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते त्वं नो माता त्वं पिता दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठे नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते त्वं नो माता त्वं पिता दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठे नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते त्वं नो माता त्वं पिता दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठे नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते त्वं नो माता त्वं पिता दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठे नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते त्वं नो माता त्वं पिता दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते
घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठे नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते त्वं नो माता त्वं पिताप्तो दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठे नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते त्वं नो माता त्वं पिताप्तो दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठे नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते त्वं नो माता त्वं पिताप्तो दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठे नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते त्वं नो माता त्वं पिताप्तो दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता
कुर्वात्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान्नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टात् दुद्धरास्मान्नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठेन्यतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान् नमस्ते त्वं नो माता त्वं पिताप्तो दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान् नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठेन्यतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान् नमस्ते त्वं नो माता त्वं पिताप्तो दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान् नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठेन्यतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान् नमस्ते त्वं नो माता त्वं पिताप्तो दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान् नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठेन्यतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान् नमस्ते त्वं नो माता त्वं पिताप्तो दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टाद्दुद्धरास्मान् नमस्ते
श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठ्येन्यतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत्। अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। त्वं नो माता त्वं पिता दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठ्येन्यतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत्। अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। त्वं नो माता त्वं पिता दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठ्येन्यतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत्। अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। त्वं नो माता त्वं पिता दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठ्येन्यतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत्। अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। त्वं नो माता त्वं पिता दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठ्येन्यतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत्। अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते।
त्वं नो माता त्वं पिता दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्त्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठे नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते त्वं नो माता त्वं पिता दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्त्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठे नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते त्वं नो माता त्वं पिता दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्त्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठे नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते त्वं नो माता त्वं पिता दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते नान्यस्राता नापि दाता न भर्ता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्त्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठे नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेव दत्त